दोस्तों मां आमंत्रित करण चाहींदमि हाणे उन्हनि कलाकारनि खे जेके पहिरियों भेरो सिंधुअ जे मंच ते अची रहियूं आहिनि। शुभी, सौम्या, कामिनी, कोमल, द्रौपदी त मंच ते आहे ही आहे। इन्हनि सभिनी खे उहे मंच ते अचनि पंहिंजी प्रस्तुतियुनि लाइ। दोस्तों सिंधी न हूंदे बि सिंधी गीत ॻाइण पंहिंजो पाण में अद्भुत आहे। ऐं ही जेतिरियूं बि कलाकार तव्हां मंच ते ॾिसी रहिया आहियो इहे सभु सिंधुअ जे मंच ते छा मूंखे ख़बर कोन्हे मंच ते पहिरीं आयूं आहिनि या न, पर सिंधुअ जे मंच ते पहिरियों दफ़ो अची रहियूं आहिनि ऐं सभु हिक खां सुठियूं हिकु सिंगर्स आहिनि। त सिंधी न हूंदे बि सिंधी गीत ॻाइण पंहिंजो पाण में अद्भुत आहे। ऐं अहिड़ियूं ॿ कलाकारूं मंच ते मौजूदु आहिनि। मां तव्हांखे चयोमांव कि हिन में कुझु कलाकार अहिड़ियूं आहिनि जेके सरप्राइज़ पैकेज आहिनि बिल्कुलु पूरी तरह सां, जंहिंखे ॿुधी करे तव्हां पाण हैरान थींदा। सभिनी खां पहिरीं मां आमंत्रित करे रही आहियां अहिड़ी हिकिड़ी कलाकार खे, शुभी शुक्ला आहे शुक्ला परिवार जी, पर सिंधी गीत गाईंदी आहे। ज़ोरदार ताड़ियूं वॼाईंदासीं शुभी शुक्ला लाइ। ॿुधंदासीं हिकु गीत शुभी शुक्ला खां, साईं ओ साईं साईं महर वसाईं। साईं ओ साईं साईं महर वसाईं।
ज़ोरदार ताड़ियों नंढड़ी शुभी लाइ एॾो ख़ूबसूरती सां एॾो सुरीलो गीत उन प्रस्तुत कयईं ऐं कंहिं बि हिकु अखर ते बि न लॻो कि उहा सिंधी कान्हे। मुझे लगे तो शहर में रही करे, बैरागढ़ में ही रहते हो आप, लाल घाटी पे रहते हो, पर आसपास सिंधी रहते हैं क्या? नहीं, तो सिंधी गाना इतना अच्छे से कैसे गा लिया आपने? मुझे लगो कि बैरागढ़ जी रहंदड़ आहे और सिंधी जो थोड़ो असर अथस इन जी ॿोलीअ ते, हिकु अखर ते भी न लगो कि यह सिंधी कान्हे। बहुत बढ़िया, ज़ोरदार ताड़ियों शुभी लाइ। और हिकु भेरो वरी हिकिड़ी अहिड़ी कलाकार जेका सिंधी कान्हे पर उहा भी एतिरी ही ख़ूबसूरतीअ सां सिंधी गीत गाईंदी ऐं जेको गीत प्रस्तुत करे रही आहे उहो मुंहिंजो बि वन ऑफ द फेवरेट्स, शाह साहब जो ही गीत, शाह लतीफ़ साहब जो पेरे पवंदी सान न चवंदी सान। ज़ोरदार ताड़ियुनि सां स्वागत कंदासीं सौम्या भाई जी जो। सौम्या चवंदी सा पेरी पवंदी सान चवंदी सा रही वन रात बंबोर में, रही वन रात बंबोर में। पेरे पवंदी सान चवंदी सा पेरे पवंदी सान चवंदी सा रही वन रात बंबोर में, रही वन रात बंबोर में। पेरे पवंदी हथ जोड़िंदी सदड़ा कंदी सान चवंदी सा सदड़ा कंदी सान चवंदी सा रही वन रात बंबोर में, रही वन रात बंबोर में। पेरे पवंदी हथ जोड़ंदी वांगू वठंदी सान चवंदी सा रही वन रात बंबोर में, रही वन रात बंबोर में। पेरे पवंदी हथ जोड़ंदी लोचे लहंदी सान चवंदी सा लोचे लहंदी सान चवंदी सा रही वन रात बंबोर में, रही वन रात बंबोर में।
पेरे पवंदी सान चवंदी सा रही वन रात भांबोर में हिक रही वन रात भांबोर में पेरे पवंदी हथ जोड़ती। भाई वाह, ज़ोरदार ताड़ियों हिन कलाकारा लाइ जेका सिंधी न हूंदे बि हेॾे ॾुखियनि निश्चित रूप हिन गीत जा जेके लिरिक्स आहिनि उहे थोड़ा ॾुखिया आहिनि ऐं सिंधी न ॻाल्हाइण वारा जेको सिंधी न ॻाल्हाईंदो आहे उनजे लाइ ॻाइणु थोरो ॾुखियो गीत हो ही, पर ॾाढी ख़ूबसूरतीअ सां निभायईं हिन बालकीअ सौम्या। मां तव्हांखे ॼाण ॾियणु चाहींदमि हिननि ॿिन्हिनि बालकियुनि खे जंहिं तयारु करायो आहे उहा ॿियो केरु न समीक्षा लछवाणी आहे, जंहिं हिननि जी हिमत वधाराए करे हिननि खे हिन मंच ताईं पहुचायो आहे। ऐं सिंधियुनि जे विच में अॼु ॿ कलाकारूं बि मौजूदु आहिनि। सिंधी लोकगीतनि जो मज़ो ई कुझु अलॻि थींदो आहे, उन्हनि मां जेका असांजी सिंधियत जी सुराण ईंदी आहे, ख़ुशबू ईंदी आहे, उहा असांखे अंदरि ताईं बिल्कुलु भाव विभोर करे छॾींदी आहे। ऐं हिकु लोकगीत हिननि ॿिन्हिनि जी प्रस्तुति शुभी ऐं सौम्या ॿई मिली करे प्रस्तुत कंदियूं। हिडकीअ मथां मूंखे आहे हिडकी, शुभी ऐं सौम्या हिकु भेरो वरी ज़ोरदार ताड़ियूं हिननि ॿिन्हिनि। हिडकीअ मथां मूंखे आई हिडकी, हिडकीअ मथां मूंखे आई हिडकी, माथी भया मुंहिंजा मरू ईंदा, माथी भया मुंहिंजा मरू ईंदा, मरू ईंदा मूंखे दोरे ॾिसंदा, मरू ईंदा मूंखे वठी वेंदा, माथी भया मुंहिंजा मरू ईंदा।
भई वाह, सचपच मज़ो अची वियो ऐं सिंधियत जो रंग हिन सॼे हॉल में फैलिजी वियो आहे। इहो मूंखे ॾिसणु अचणु लॻो आहे ऐं परे परे ताईं जेतिरा बि असांजा भाउर भेनर वेठा आहिनि सभु झूमजी विया। आप दोनों ने झुमा दिया सबको भाई। और ऐसे ही सिंधी गीत गाते रहो, आगे बढ़ते रहो, ऐसी हमारी शुभकामनाएं आपके साथ हैं। और दोस्तों हाणे मां आमंत्रित करे रही आहियां हिकिड़ी अहिड़ी कलाकारा खे जंहिं कुझु ॾींहं पहिरीं पंहिंजे संगीत जे सफ़र जी शुरूआत कई आहे। मैं 3 सालनि खां सिखी रही आहे। आदरणीय बलराम नागदेव साहब संदसि गुरु आहिनि, उन्हनि सेखारियो अथसि। पर मंच ते हींअर वेझड़ में ई असां सां गॾु फैज़ाबाद में कार्यक्रम करे आई ऐं उन खां पोइ सिंधुअ जे मंच ते पहिरियों दफ़ो कामिनी केवलाणी। ज़ोरदार ताड़ियुनि सां स्वागत कंदासीं कामिनीअ जो। हर महफिल हर जाए साजन तुही जी आवा खान। हर महफिल हर जाए साजन तुही जी आवा खान। हर महफिल हर जाए साजन तुही जी आवा खान। तुही जी आवा खान साजन तुही जी आवा खान। तुही जी आवा खान साजन तुही जी आवा खान। हर महफिल हर जाए साजन तुही जी आवा गुलाब जी गुल खात ही जी। वठ गुलाब जी गुल खात ही जी। वठ गुलाब जी गुल खात ही जी। लकड़न जी लालाण साजन तुही जी आवा खान। लकड़न जी लालाण साजन तुही जी आवा खान। तुही जी आवा खान साजन तुही जी आवा खान। हर महफिल हर जाए साजन तुही जी आवा खान। जवानी छाछे जेती। फूह जवानी छाछे जेती। फूह जवानी छाछे जेती। मस्तीअ में महरान साजन तुही जी आवा खान। मस्तीअ में महरान साजन तुही जी आवा खान। तुही जी आवा खान साजन तुही जी आवा
कामिनी जे बारे में मां कुछ ॿियो बि ॿुधाइण चाहींदमि। मां जीअं मां त ॿुधायो मां वेझड़ में असां फैज़ाबाद वियासीं प्रोग्राम लाइ, ऐं उन जे लाइ ही पहिरियों भेरो मंच ते अचणु हो, पर राष्ट्रीय स्तर ते कंहिं कार्यक्रम में हली ऐं पहिरियों भेरो मंच ते आई ऐं पहिरें भेरे में ई उते झंडा ॻाड़े आई। मतिलबु हिन जा गीत उते एॾा पसंदि आया कि माण्हू अञा सिंधीअ में हिन कुछ गीत तैयार किया अथई, हिंदीअ में वधीक हूंदसि, पर हाणे असां चाहींदासीं कि प्रोफेशनली असां जीअं चाहियूं था कि सिंधी ॿार अॻिते अचनि, नई टहीअ जा कलाकार अॻिते अचनि, त कामिनी असांजे लाइ हिकु रोशनीअ जी किरण आहे। ज़ोरदार ताड़ी वॼाईंदासीं कामिनीअ जी। ऐं हिकु ॿियो गीत बि प्रस्तुत कंदी कामिनी, जगंदी रहे जोत तुंहिंजी झूलण सदाई। जागंदी रहे जोत झूलण जी सदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई, झूलण जी सदाई, लालण जी सदाई, झूलण जी सदाई, लालण जी सदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई। सिंधड़ी सुहानी जी प्यारी निशानी, सिंधड़ी सुहानी जी प्यारी निशानी, रोशन रहे हरदम जोत नूरानी, रोशन रहे हरदम जोत नूरानी, देव लाए आहे सदा सुखदाई, देव लाए आहे सदा सुखदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई। दूल्हा जिधर ते मौज मची थी, दूल्हा जिधर ते मौज मची थी, डोंका वजन है संदस नची थी, डोंका वजन है संदस नची थी, लगदार हैन तुझा मेला सदाई, लगदार हैन तुझा मेला सदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई, झूलण जी सदाई, लालण जी सदाई, झूलण जी सदाई, लालण जी सदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई, जागंदी रहे जोत झूलण जी सदाई, झूलण जी सदाई, लालण जी सदाई, झूलण जी सदाई, लालण जी सदाई, जागंदी रहे जोत
कामिनी खां पोइ हिकु अहिड़ी कलाकार आहे जंहिंखे अञा असां जॾहिं बि मंच ते ॾिठो आहे या त एक्टिंग कंदे या त नृत्य कंदे, पर अॼु उहा असांजे साम्हूं हिकु गायिका जे रूप में अची रही आहे। ऐं हिकु भेरो वरी क्रेडिट वेंदो लछवाणी भाऊजन खे। कोमल मीरचंदानी आमंत्रित करणु चाहींदमि ज़ोरदार ताड़ियुनि सां गॾु कोमल मीरचंदानी खे। ॾाढो सुहिणो गीत, मुंहिंजे अंगण में आ सुहिणा तोला नेण विछाया मां। अॼुकल्ह जे ज़माने में इहो आहे या न आहे मूंखे ख़बर कोन्हे। केरु कंहिंजे घर पहुची वञे त नेण त केरु न विछाईंदो आहे, चवंदो आहे आयो आहे त जल्दी वञे बि। पर गीत जी ख़ूबसूरती ॾिसो, केॾी ख़ूबसूरतीअ सां हुन में भावनाउनि खे बयां कयो वियो आहे। मुंहिंजे अंगण में आ सुहिणा तोला नेण विछाया मां। मुझे अंगण में आ सुहिणा तोला नेण विछाया मां। मुझे अंगण में आ सुहिणा तोला नेण विछाया मां। मुझे अंगण में आ प्यारा तोला नेण विछाया मां। सूड़ियूं पतड़ियूं गुलाबन जूं, सूड़ियूं पतड़ियूं गुलाबन जूं, मथा तुंहिंजे चटाया मां। मुंहिंजे अंगण में आ सुहिणा तोला नेण विछाया मां। मुंहिंजे अंगण में आ प्यारा तोला नेण विछाया मां। सोन जे मुल्ह में तोरिया दुखे तोता, जेवर घोरा। सोन जे मुल्ह में तोरिया दुखे तोता, जेवर घोरा। गई बाहों से रांधियूं लई, गई बाहों से रांधियूं लई, तोखे निंदड़ी कराया मां। मुंहिंजे अंगण में आ सुहिणा तोला नेण विछाया मां। मुंहिंजे अंगण में आ प्यारा तोला नेण विछाया मां। आ जाए लल्हा जानी जाते, तोखे विहारा। आ जाए लल्हा जानी जाते, तोखे विहारा। अखड़न में पेड़ी पेही, अखड़न में पेड़ी पेही, पिंभड़न सा लिकाया मां। मुंहिंजे अंगण में आ सुहिणा तोला नेण विछाया मां। मुंहिंजे अंगण में आ प्यारा तोला नेण विछाया मां। सूड़ियूं पतड़ियूं गुलाबन जूं, सूड़ियूं पतड़ियूं गुलाबन जूं, मथा तुंहिंजे चटाया मां। मुंहिंजे अंगण ते आ सुहिणा तोला नेण विछाया मां।
कोमल हिक ॿिए गीत जी बि प्रस्तुति ॾींदी। मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, हिकु भेरो वरी कोमल। मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, पलो पाया थी बाजंद पीर ते, बाजू बाजा थी बाजंद पीर ते, ओ मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, पलो पाया थी बाजंद पीर ते, बाजू बाजा थी बाजंद पीर ते। बाजू बाजा थी बाजंद पीर ते, ओ मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, पलो पाया थी बाजंद पीर ते, बाजू बाजा थी बाजंद पीर ते। पलो पाया थी बाजंद पीर ते, बाजू बाजा थी बाजंद पीर ते। बाजू बाजा थी बाजंद पीर, ओ मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते, पलो पाया थी बाजंद पीर ते, बाजू बाजा थी बाजंद पीर ते, अखो पाया थी बाजंद पीर ते, बाजू बाजा थी बाजंद पीर ते। जोरदार ताड़ियों कोमल लाइ। ॾाढा ख़ूबसूरत गीत प्रस्तुत कई ऐं जेतिरी सुठी नृत्यांगना आहे ओतिरी सुठी गायिका बि आहे, इहो अॼु साबित थी वियो हिन मंच ते। लास्ट बट नॉट द लीस्ट
आमंत्रित करण चाहींदमि हिकु भेरो वरी कविता प्रस्तुत करण खां पोइ गीत जी प्रस्तुतीअ लाइ द्रौपदी चंदाणी खे ज़ोरदार तालियुनि सां स्वागत कंदासीं। द्रौपदी जो बेड़ी पार उतारू लालण, बेड़ी पार उतारू लालण, तू मुहिंजो आधार झूलण, तू मुहिंजो आधार, बेड़ी पार उतारो लालण, बेड़ी पार लगार लालण, तू मुहिंजो आधार झूलण, तू मुहिंजो आधार, तू मुहिंजो आधार झूलण, तू मुहिंजो आधार, तू मुहिंजो आधार झूलण, तू मुहिंजो आधार, बेड़ी पार लगार लालण, तू मुहिंजो आधार झूलण, तू मुहिंजो आधार।
तुहिंजी जोत जली वाह भी तुहिंजी वाट हली सब जा पालन हार लालना सब जा पालन हार लालना तू मुहिंजो आधार झूलना तू मुहिंजो आधार तू मुहिंजो आधार झूलन तू मुहिंजो आधार तू मुहिंजो आधार झूलन तू मुहिंजो आधार तू मुहिंजो आधार झूलन मुहिंजो आधार झूलेला जो आधार झूलन तू मुहिंजो आधार झूलेला जो आधार झूलन तू मुहिंजो आधार झूलेला जो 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 आधार झूलेला हूअं त सिंधु असांजी संस्था सिंधुअ जी परंपरा रही आहे कि वक़्त ते कार्यक्रम जी शुरूआत कंदा आहियूं ऐं वक़्त ते ख़तमु कंदा आहियूं पर कॾहिं कॾहिं मूंखे लॻंदो आहे कि कॾहिं कॾहिं एॾा ख़ूबसूरत क्षण असांजे विच में हूंदा आहिनि एॾा ख़ूबसूरत पल असांजे विच में हूंदा आहिनि कि लॻंदो आहे कि वक़्त खे उते ई रोके वठूं ऐं अचो अॼु बि थोरो सो वक़्त खे रोके था वठूं छो त ॾाढा घटि मौक़ा अहिड़ा हूंदा आहिनि जॾहिं असां सभु ईअं गॾिजंदा आहियूं ऐं कुझु ॻाल्हियूं कंदा आहियूं